सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। एक राष्ट्र एक चुनाव के केंद्रीय कैबिनेट देलक मंजूरी। शीतकालीन सत्र में ई विधेयक पेश कैल जा सकऽ हे। जम्मू कश्मीर में पड़ल 58.19 फीसदी रिकॉर्ड मत। सबला बेसी किश्तवाड़ में 74 फीसदी वोट पड़ल। दिल्ली के पूर्व सीएम केजरीवाल सीएम आवास खाली कैलन, साथे-साथे अपन सुरक्षा में भी कैलन कटौती। भारत अब शुक्र मिशन पर कर रहल हे काम। बिहार के पूर्व डिप्टी सीएम तेजस्वी यादव कहलन कि बिहार में महाजंगल राज, महादानव राज आउ महाराक्षस राज चल रहल हे। बिहार में 12 से 13 लाख बनावल गेलन भाजपा के सदस्य। आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जम्मू कश्मीर में करतन चुनावी सभा के संबोधित। आंध्र प्रदेश के मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू पूर्व मुख्यमंत्री जगन मोहन रेड्डी पर लगौलन गंभीर आरोप। कहलन, तिरुपति मंदिर में लड्डू में मिलावल जाहल जानवर के चर्बी। जम्मू कश्मीर के अनंतनाग में चुनाव करा के लौटे पुलिसकर्मी के गाड़ी दुर्घटनाग्रस्त हो गईल, जेकरा में 8 पुलिसकर्मी हो गलन घायल। उत्तर प्रदेश के मथुरा में मालगाड़ी के 25 डिब्बा त बिहार के मुजफ्फरपुर में मालगाड़ी के 4 डिब्बा बेपटरी हो गए। कोर्ट लालू यादव, तेजस्वी यादव और तेज प्रताप यादव समेत 11 के नौकरी के बदले जमीन लेवे पर तलब कैलक हे। नवादा जिला के मुफस्सिल के कृष्णा नगर गांव में दबंग लगा देलन बस्ती में आग, 80 घर जर के हो गए खाक, सब दलित लोग हलन। 10 गो आरोपी के कैल गेल है गिरफ्तार। लेबनान में अब वॉकी टॉकी में होल विस्फोट, 10 आदमी के है मौत के खबर। अमेरिका के पूर्व राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप जे अभी राष्ट्रपति के चुनाव लड़ रहलन है, कहलन भारत के प्रधानमंत्री शानदार आदमी है। पितरपक्ष के दूसरा दिन गया जी में 1 लाख पिंडदानी कैलन पिंडदान। गया जी के 13 अस्पताल में कुल 134 डेंगू मरीज हत भर्ती। धीरेन्द्र शास्त्री अपन दल बल के साथ 26 तारीख के गया जी आयतन। बिहार सरकार के पर्यटन विभाग 17 दिन तक फल्गु के सीता कुंड पर करत फल्गु महाआरती। फतेहपुर के धनेता गांव भी किसान पर गिरल हाई वोल्टेज तार, किसान के हो गए मौत। और अब कुछ खेल के समाचार। बांग्लादेश और भारत के बीच पहला टेस्ट मैच आज चेन्नई में। शिवसेना उद्धव गुट कर रहा है इस टेस्ट मैच के विरोध। मालविका चीन के ओलंपिक विजेता तुन जुंग के हरौलक। दलीप ट्रॉफी आज से आओ। हैरी केन 4 गोल दाग के रूनी के रिकॉर्ड तोड़ दिलन। चल चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।